नमस्कार प्रणाम, मैं हूं अमृतराज और आप देख रहे हैं आप सबका अपना चैनल जान पहचान। जी हां दोस्तों, हमारे साथ एक काका हैं, आइए उनसे बात करते हैं और आप सभी को अपने ही चैनल जान पहचान से जान पहचान कराते हैं। नमस्ते काका, कैसे हो आप? कैसे हो आप? ચોર્યાસી તાલુકાની તંદુરની લઈ આવ્યા તે આશ્રમનો કરીને અચાનક રહી કાઢતો છોકરા તો દાદાના દીકરા સહારા હતો અમને કયા તે લોકો સહારા હતો રહેવા તમારું નામ શું છે? તમારું નામ? કુમાર ચીમલ બારડોલિયા કાલીપુર અંબારીમાં રહેવાનું માલીની વાડીમાં રહેવાનું. તમારું ઉંમર કેટલા છે? ના હવે બધું વેચાઈ ગયું અમે બધું કહેતો હતા આશ્રમમાં તમારો જે ઉંમર છે એજ છે કેટલા વર્ષનો તમે છો? તમારો ઉંમર કેટલા છે? અમારી ઉંમર 46 47 જેટલી કહે. તમારો ફેમિલીમાં પરિવારમાં કોણ કોણ છે? તમારો ફેમિલીમાં કોણ કોણ છે પરિવારમાં? અનંતરિયન તો ગયા દેન છે તો નહીં ગયા તો જ ગયા અને દાય છે તો કચ્છ કોઈને ત્યાં નોકરી કરે એટલે. आप इस आश्रम में कब से रह रहे हो? લગભગ 2-3 વર્ષ થઈ ગયા અને વાંચે ખસ છે બધું દુખે છે શરીર છે ને એવું નથી. क्या हुआ पैर में आपके? અરે આ દર્દ તરી ગયું છે ને દર્દ દુખે છે. કોશિશ કરીએ સુધારવાની તો દન નહીં થયું. आपके बच्चे बीवी कोई हैं? એ લોકોને કીધું તમે નસ્કરીનો ઇસ્તેમાલ કરો પણ એ લોકોને ઇસ્તેમાલ નહીં કર્યો. यानी आपके परिवार में बीवी बच्चे हैं? ના એ લોકો ચાલ્યા ગયા બધા. कहाँ चले गए? ડૉક્ટર દોલા આવ્યા તે રીતે આ તો પછી અને તો અહીંયા ઘરે આવ્યા પછી. दोस्तों, ये जो काका है, हम इनसे जो बात कर रहे हैं, हम जो पूछ रहे हैं उसका उल्टा ही जवाब दे रहे हैं। हम पूछ रहे हैं नाम क्या है तो ये पुलिस स्टेशन की बात कर रहे हैं। हम पूछ रहे हैं कि आपके परिवार में कौन कौन है तो ये अपना पैर दिखा रहे हैं। दोस्तों, इनका थोड़ा दिमागी स्थिति ख़राब है, आप समझ सकते हैं। तो ऐसे ही वीडियो को देखने के लिए आप जान पहचान फेसबुक चैनल को फॉलो कर लीजिए, यूट्यूब को सब्सक्राइब कर लीजिए। तो मिलते हैं दोस्तों हम आप और एक नए वीडियो के साथ। तब तक के लिए देखते रहिए सिर्फ और सिर्फ जान पहचान। ना पक्ष ना विपक्ष, दिखाएंगे आप सभी को सिर्फ और सिर्फ सच। तो सच के लिए सिर्फ और सिर्फ जान पहचान। कैमरामैन प्रशांत सिंह राजपूत के साथ मैं अमृतराज। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, भारत माता की जय।